हरिः ओं श्री आदित्यहृदयस्तोत्रम्। ततो युद्धपरिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितम्। दैवतैश्च समागम्य द्रष्टुमभ्यागतोरनम् उपागम्य ब्रवीद्रामागस्यो भगवान् ऋषिः। राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनम् एव सर्वा नरीन् वत्सा समरे विजयिष्यसि। आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपे नित्यामक्षयं परमं शिवम्। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनं आयुर्वर्धनमुत्तमम्। रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्वा विवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरम्। सर्वदेवात्मको ह्येषा तेजस्वी रश्मिभावनः एष देवासुरगणान् लोकान् पाति गभस्तिभिः। एष ब्रह्मश्च विष्णुश्च शिवस्कन्दः प्रजापतिः महेन्द्रो धनुर्धनकालो यमसोमो ह्यपां पतिः। पितरो वसवासाध्या अश्विनी मारुतो मनुः वायुवग्निप्रजाप्राणा ऋतुकर्ता प्रभाकरान्। आदित्यः सविता सूर्यः खगापूषा गभस्तिमान् सुवर्णसदृशो भानुः स्वर्णरेता दिवाकरः। हरिदश्वा सहस्रार्ची सप्तसप्ती मरीचिमान् तिमरोन्मदनशम्भुस्राष्टा मार्ताण्डा अंशुमान्। हिरण्यगर्भा शिशिरा स्तवनो भास्करो रविः अग्निगर्भोदिते पुत्रा शङ्खशिशिरनाशनः। व्योमनादास्तमो भेदीरुज्वजुस्सामपारङ्गः घनावृष्टिरापां मित्रो विन्द्यविधिः प्लापाङ्गमः। अतपीमण्डली मृत्युः पिङ्गलः सर्वतापनः कविर्विश्वो महातेजा रक्तः सर्वभवोद्भवः। नक्षत्रग्रहताराणामधिपो विश्वभावनः तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मा नमोऽस्तु ते। नमः पूर्वाय गिराय पश्चिमायाद्राय नमः ज्योतिर्गणानां पतये दिनाधिपतये नमः। जयाय जयभद्राय हर्यश्वाय नमो नमः। नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः। नम उग्राय वीराय सारंगाय नमो नमः। नमः पद्मप्रबोधाय मार्ताण्डाय नमो नमः। ब्रह्मेशनाच्युतेशाय सूर्यायादित्यवर्चसे भास्यते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः। तमोघ्नाय हिमघ्नाय शत्रुघ्नाय मितात्मने कृतघ्नघ्नाय देवाय ज्योतिषां पतये नमः। तप्तचामीकराभाय वह्नाय विश्वकर्मणे समस्तमोभिनिघ्नाय रुचये लोकसाक्षिणे। नाशायत्येष वैभूतं तदैव सृजति प्रभुः पायत्येषा तपत्येषा वर्षत्येषा गभस्तिभिः। एषस्तु तेषु जागर्ति भूतेषु परिनिश्चितः एष चैवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां। वेदाश्च क्रतुवैश्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्व एषा रविः प्रभुः। येनमापत्सु कृच्छ्रेषु कान्तारेषु भयेषु च कीर्तयान् पुरुषा कश्चिन्नावसीदति राघवान्। पूजयास्वैनमेकाग्रो देवादेवं जगत्पतिं एतत्त्रिगुणितं जप्या युद्धेषु विजयिष्यसि। अस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं वदिष्यसि
एवमुक्ता तदागस्त्यो जगाम च यथागतम् एतचुत्वा महातेजा नष्टशोकोऽभवत्तथा धारयामान सुप्रीतो राघवा प्रयतात्मवान् आदित्यं प्रेक्ष्य जप्यान्तु परं हर्षमवास्तवान् त्रिराचम्या शुचिर्भूत्वा धनुराधाय वीर्यनान् रावणं प्रेक्ष्य हृष्टात्मा युद्धाय समुपागमत् सर्वयत्नेन महता वदेतस्य द्रुतोऽभवत् अदरविरवदनिरीक्ष्य रामं मुदितमानः परमं प्रहृष्टमानः निश्चरपति संशयं विदित्वा सुरगणमध्य गतो वच्छस्येति